तुसें सारे मेरे मित्रें गी प्यार भरा नमस्कार। दोस्तो, अज्ज में इक बारी फिर अपनी इक डोगरी कविता, जेह्दा शीर्षक में धाम रक्खे दा ऐ, ओह् लेइयै थुआढ़े समक्ष आया। और उम्मीद करगा कि एह् जेह्ड़ी डोगरी कविता धाम ऐ, एह् तुसें गी पसंद आग। लेकिन एह्दे पैह्लें कि में अपनी कविता तुसें गी सनां, चंद गल्लां में थुआढ़े कन्नै शेयर करना चाहगा कि एह् जेह्ड़ा लिखने दा मिगी प्रोत्साहन मिलदा ऐ, हिम्मत मिलदी ऐ, एह् थुआढ़े प्यार दी बजह कन्नै गै मिलदा ऐ। मिगी निं पता हा कि तुस लोक इन्ना प्यार करगे ओ, इन्ने लोक मेरी कवितां दिखङन, कमेंट्स करङन। लेकिन सारें कोला ज़्यादा खुशी उस बेल्लै होई मिगी, मेरी नौकरी जेह्ड़ी ऐ ओह् मूव करने ऐ, 6 म्हीने जम्मू ते 6 म्हीने श्रीनगर। ते ग्रां जाने दा कदें-कदें गै मिगी मौका मिलदा। ते जिस बेल्लै में जन्ना, जिसलै घर पुज्जना बी ऐ ते काफी लेट पुज्जना होन्ना। लेकिन जिस दिन कुतै छुट्टी होंदी जां जिसलै में निकला दा होन्ना कुतै, ते जित्थै बी बजुर्ग लोक कुतै दुकान उप्पर होंदे बैठे दे न जां कुतै बूह्टे थल्ले बैठे दे होंदे न, ते ओह् जिसलै मिगी आखदे ना कि "बच्चा, तूं बड़े दिनें दी कोई तेरी कविता निं सुनी ऐ, ते यरा कोई डोगरी कविता बी सनायां असेंगी। इक सुनी ही तेरी डोगरी कविता, ते ओह्दे बाद तूं डोगरी च कोई कविता गै निं लिखी।" ते ओह् चीज़ जेह्ड़ी ऐ ना, ओह् बहुत ज़्यादा कुसै बी आर्टिस्ट आस्तै, राइटर आस्तै, कोई बी छोटा मोटा जो बी, जि'यां में थोह्ड़ा मता लिखी लैन्ना, लेकिन अगर उसी कोई थोह्ड़ी जेही प्रेज मिली जंदी ऐ ते लिखने दा जेह्ड़ा ऐ मज़ा गै कुछ होर होंदा ऐ और बड़ी हिम्मत मिलदी ऐ। ते बड़े बारी मेरे दोस्तें आखेआ कि "भाई, डोगरी च क्यों निं लिखदे ओ?" ते में कोशिश कीती, हून में कुछ कवितां जेह्ड़ियां न डोगरी च लिखना स्टार्ट कीतियां न। ते में उं'दे कन्नै वादा कीता हा दोस्तें कन्नै कि जिस दिन बी, जिस बेल्लै बी मिगी कोई इक अच्छा कंसैप्ट, अजें तक में जिन्नियां बी कवितां लिखियां न, सारियां जेह्ड़ियां न रियलिटी बेस्ड न, फिक्शनल निं हैन। कोई ना कोई समाजिक जेह्ड़ा बी कोई बिंदु होंदा ऐ ते ओह्दे पर में कोई ना कोई कविता बनाई दी ऐ। ते इस बारी कुछ चीज़ां, की के हून धामें दा दौर रेह्दा, डिनरें दा दौर, लंचें दा दौर, ब्याहें दा दौर, मुन्ननें दा दौर दोबारा कन्नै शुरू होई गेआ। ते ओह् चीज़ां पैह्लें बी अब्जर्व करदे हे, डिस्कशन दा मुद्दा बी रेहियां बड़े बारी। ते उ'नें चीज़ें गी गै हून जिस बेल्लै में भांपेआ ऐ ते कुछ अब्जर्व कीता ते उं'दे उप्पर गै में एह् जेह्ड़ी कविता धाम लिखी ऐ। ते हून जेह्ड़े छोटे बच्चे न, जेह्ड़े जिं'दी उम्र 20 जां 25, 30 साल कोला निक्के निक्के न, उ'नेंगी ते पता बी निं ऐ कि धाम केह् होंदी ऐ, डाह्न केह् होंदा ऐ, सगला केह् होंदा ऐ, माह्नू केह् होंदा ऐ। ते में एह् आखना चाहगा कि साढ़े बड़े सारे लोक न जेह्ड़े डोगरी उप्पर कम्म करा दे न और ओह् चांह्दे न कि डोगरी दा रिवाइवल होऐ, हर इक बच्चा डोगरी बोल्लै, हर इक बच्चा डोगरी पसंद करै, डोगरी पढ़ाई जाए। लेकिन में इत्थै एह् आखना चाहगा कि जदूं तक डोगरी दे कन्नै कन्नै साढ़े जेह्ड़े रीति रिवाज न, जेह्ड़े साढ़े डोगरा ट्रेडिशंस न, ओह् रिवाइव निं होङन, ते ओह् जेह्ड़ी साढ़ा मिशन ऐ जां जेह्ड़े जिसी चीज़ै गी अस लग्गे दे न, ओह् अधूरा गै होना ऐ। ते इस गल्ला ओह्दे कन्नै कन्नै अगर अस डोगरा ट्रेडिशंस गी बी रिवाइव करने दी कोशिश करचै, ते मिगी लगदा ओह् सारें कोला बड़ी बधिया गल्ल होनी ऐ। उसी गै मद्देनजर रखदे होई में इक कविता लिखी दी ऐ, ते ओह् में थुआढ़े नजर रखना चाह्न्नां। ते उम्मीद करना कि एह् कविता तुसें गी पसंद आग। ते अगर तुसें गी पसंद आई, ते खासकर में डोगरें अग्गें अपील करगा, डोगरें अग्गें गै गुजारिश करगा, जिन्ने बी साढ़े जम्मू संभाग दे डोगरे न, जेह्ड़े बी इसी कविता गी सुनङन, ओह् शेयर जरूर करेओ, शेयर जरूर करेओ, ताकि एह् जेह्ड़ी कविता ऐ घर घर तक पुज्जै। की के थोह्ड़ा जेहा, इसी तुस दिखगे, में कोई इक समाजिक मुद्दा जेह्ड़ा ऐ ओह् इस कविता दे बिच उठाए दा ऐ। ते एह् में जेह्ड़ी मेरी कविता ऐ जिसदा नांऽ धाम ऐ, ते ओह् में थुआढ़े अग्गें रक्खन लगा ऐ। धाम। डाढा समां एह् आया ऐ, डाढा समां एह् आया ऐ जिस लोकें गी भरमाया ऐ। डाढा समां एह् आया ऐ जिस लोकें गी भरमाया ऐ, गरीब बचारा इसी दिक्खियै मनो गै मन घबराया ऐ। डाढा समां एह् आया ऐ जिस लोकें गी भरमाया ऐ, गरीब बचारा इसी दिक्खियै मनो गै मन घबराया ऐ। धामें दी जगह हून ग्राएं च बी, धामें दी जगह हून ग्राएं च बी डिनर च लोक बलांदे न। धामें दी जगह हून ग्राएं च बी डिनर च लोक बलांदे न। रुट्टिये कन्नै देखो देखी 50-50 स्टाल लोआंदे न। धामें दी जगह हून ग्राएं च बी डिनर च लोक बलांदे न। रुट्टिये कन्नै देखो देखी 50-50 स्टाल लोआंदे न। डिनर होंदा जदूं कुतै ग्रां, डिनर होंदा जदूं कुतै ग्रां लोक चाएं चाएं जंदे न। डिनर होंदा जदूं कुतै ग्रां लोक चाएं चाएं जंदे न। जि'नें बापसी गड्डी निं होंदी, जि'नें बापसी गड्डी निं होंदी, ओह् रातीं पैदल ठेडे खंदे न। जेह्दे कारज जुड़े दा होंदा, जेह्दे कारज जुड़े दा होंदा, ओह् देखो देखी खु'ल्ले स्टाल लोआंदा ऐ। जेह्दे कारज जुड़े दा होंदा, ओह् देखो देखी खु'ल्ले स्टाल लोआंदा ऐ। लोक ते खाइयै चली जंदे, लोक ते खाइयै चली जंदे, ओह् पूरी उमर गै दुहार मकांदा ऐ। अमीरें दा ते शौक ऐ, अमीरें दा ते शौक ऐ एह्, गरीब मजबूरी पिच्छे करदा ऐ। अमीरें दा ते शौक ऐ एह्, गरीब मजबूरी पिच्छे करदा ऐ। इज्जत बचांदा किसे तरीकै, फ्ही पूरी उमर गै मरदा ऐ। दिन हे ओह् मजेदार जदूं, दिन हे ओह् मजेदार जदूं कुतै धाम ग्रां बिच होंदी ही। दिन हे ओह् मजेदार जदूं कुतै धाम ग्रां बिच होंदी ही। नींदरे जंदे हे ग्रां पूरै, नींदरे जंदे हे ग्रां पूरै, ते खुशी बड़ी मनोंदी ही। डाह्ने उप्पर सगला रक्खियै, डाह्ने उप्पर सगला रक्खियै धाम प्यार ने पकौंदी ही। बेहियै बेहियै साथें साथें रुट्टी खूब खलोंदी ही। डाह्ने उप्पर सगला रक्खियै धाम प्यार ने पकौंदी ही। बेहियै बेहियै साथें साथें रुट्टी खूब खलोंदी ही। लोकें कन्नै गप्प ही लगदी, लोकें कन्नै गप्प ही लगदी ते नंद बड़ी गै औंदी ही। लोकें कन्नै गप्प ही लगदी ते नंद बड़ी गै औंदी ही। दूरा दूरा कलाकार बी, दूरा दूरा कलाकार बी धामें उप्पर औंदे हे। दूरा दूरा कलाकार बी धामें उप्पर औंदे हे। करदे हे मनोरंजन खूब ते भाखां खूब सनांदे हे। करदे हे मनोरंजन खूब ते भाखां खूब सनांदे हे। अज्ज डीजे हालें स्टालें, अज्ज डीजे हालें स्टालें ते दिखावे ने सारा खेल बगाड़ेआ ऐ। अज्ज डीजे हालें स्टालें ते दिखावे ने सारा खेल बगाड़ेआ ऐ। मेरे नेह् गरीब माह्नुएं गी जीते जी गै मारेआ ऐ। अज्ज डीजे हालें स्टालें ते दिखावे ने सारा खेल बगाड़ेआ ऐ। मेरे नेह् गरीब माह्नुएं गी जीते जी गै मारेआ ऐ। आओ हां सब बुद्धिजीवी, आओ हां सब बुद्धिजीवी, मिली जुलियै इक सोच बनाचै। आओ हां सब बुद्धिजीवी, मिली जुलियै इक सोच बनाचै। त्याग करियै देखो देखी दा ग्राएं च धाम फ्ही शुरू कराचै। धाम दोबारा जे शुरू होई, धाम दोबारा जे शुरू होई, गरीबें दा कारज बी निभी जाना। धाम दोबारा जे शुरू होई, गरीबें दा कारज बी निभी जाना। लोकें बी रुट्टी खाई जानी, गरीबें दा मान बी रेही जाना। लोकें बी रुट्टी खाई जानी ते गरीबें दा मान बी रेही जाना, गरीबें दा मान बी रेही जाना, गरीबें दा मान बी रेही जाना। धन्यवाद, बहुत बहुत नमस्कार।